जय श्री राम राधे राधे। केहू के 2 गो दांत, केहू के 32 गो दांत, लेकिन इ दांत देखावल काहे जाता ऑटो में बैठ के। आ रोड के विस्तार हो रहल बा। रोड के विस्तार होके भी तो चाही, काहे कि 4 चक्का जे हम चलावे वाला बानी, इहे बीरगंज शहर में शायद समय के भी इहे डिमांड रहलक। जौन एगो सपना रहे बचपन से देखल कि बुढ़ारी तक एगो 4 चक्का हो जाई। विश्वकर्मा बाबा अइयन काला बाल के होते हुए ही एगो काला गाड़ी सटा देनी सन। परिवार के मेंबर बना के सभी केहू खुश बा। खुश काहे ना हो भाई, जिंदगी के जौन एगो सपना रहे उस सपना जे पूरा हो गल। बेटी यानी कि हमर लक्ष्मी के हाथ से केक कटा हो गल। सभी केहू खा के गाड़ी पर सवार हो गल। मजा आवेला अपन गाड़ी रहेला तो माई के लगे आवही के परी। माई देख आ गइल बा 4 चक्का अपन दुआर पर कह के गइल। पंडित जी अपन विधि कैलन, पूजा पाठ भइल। पूजा पाठ में तनका समय लागल लेकिन हो रहत रहलक। तो खुशी भी लागत रहल। विश्वकर्मा बाबा के आशीर्वाद लेवल गल। हई जौन लौकत अटे इ गुरुजी ह, काहे कि एकरे आवेला घर में गाड़ी चलावे। खैर कौनो बात ना। स्टीयरिंग लाइफ में फर्स्ट टाइम पकड़नी, लेकिन अपन पकड़नी बड़ी मजा वाला। ब्लॉग के हो गल अंत। जय श्री राम राधे राधे।